और यहाँ पर देख सकत ह सिंघोड़ा मंदिर, और यहाँ से खूबसूरत खूबसूरत से गेट। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करत हौं संगवारी हो। त संगवारी हो, आज का डेट है संगवारी 26 मार्च 2023। आज नवरात्रि के पांचवा दिन है, आज पंचमी है नवरात्रि के। अभी दुर्गा सीजन चलत हे नवरात्रि के, तो पूजा पाठ चलत हे नव दुर्गा माता के। तो अभी मैं कहाँ पहुँच गया आप मन ला पता है? देख सकत है यहाँ पर सिंघोड़ा मंदिर, यहाँ बोर्ड पे टंगे हे, देख सकत सिंघोड़ा मंदिर। और जस्ट मैं सरायपाली से आया हूँ रास्ता से, ठीक है। और ये देख सकत है रास्ता, ये जाथे उड़ीसा, जो बड़गड़ साइड जाथे रास्ता ह। और यहाँ पर देख सकत है सिंघोड़ा मंदिर, और यहाँ से खूबसूरत खूबसूरत से गेट माता के, और वो साइड ला भी गेट है साइड में, ठीक है। तो संगवारी हो, चलो अंदर चलथन, और मोर साथ में आहे नोबी सुमित भाई, अरुण भाई उन भी आहे। तो मैं यहाँ इंट्रो दे बर रुक गे हूँ, तो अंदर चलथन और आप मन ला दिखाथन आज के व्यू। संगवारी हो, अभी बाइक रख दे हूँ अंदर से, ठीक है। देख सकत ह मेन गेट, मेन गेट के सामने में आ गए हूँ। और यहाँ से रास्ता भी है, देख सकत ह, यहाँ पर देख सकत ह रास्ता। यह मेन गेट है, और जो बगल आप आए हो साइड गेट है, और ये बगल भी साइड गेट है, और ये पूरा मेन गेट। अब ये वाला रास्ता नहीं है ना मेन रोड ला आए के, त साइड साइड ले ही आथे। और यहाँ पर देख सकत ह मेन गेट में अभी पूरा रिपेयरिंग के काम चलत हे। 2 साल हो गए, पिछले साल भी आ रहे हैं तो रिपेयरिंग के काम ही चलत रहिस हे। तो काफ़ी दिन में बनथे भाई डिजाइन ह, उद्दे तो नहीं बने। तो कुछ इस प्रकार से नज़ारा है, देख सकत है यहाँ के। तो देख सकत है खूबसूरत से सिंघोड़ा माता मंदिर। हमारे साथ में तो जी भाई भी है, देख सकत है। नोबी सुमित भाई है, एकर दोस्त, का नाम है जी? तुषार। तुषार, भुला जाथन भाई। तो चलो आगे बने रहो संगवारी हो, अरुण भाई आत हे, तन आगे ब्लॉग कंटिन्यू करबो। संगवारी हो, काफ़ी समय हो चुके हैं और अतका टाइम वेट करत हैं अरुण भाई। तो हमर अरुण भाई आ चुके हैं, देख सकत हो, धुरिया में दिखाई देत होही। जय जोहार संगवारी हो। जय जोहार संगवारी हो। तो अभी हम चलबो ऊपर सिंघोड़ा मंदिर, आज पंचमी है नवरात्रि के। तो एकर पहले ब्लॉग मैं 1 साल पहले बनाए रहे हूँ, डिस्क्रिप्शन में लिंक डाल दूँ या सबटाइटल भी डाल दूँ, देख लूहू आप मन, ठीक है। तो ऊपर चलथन और आप मन ला पूरा व्यू बतात हूँ सिंघोड़ा मंदिर के। तो संगवारी हो, यहाँ पर चप्पल रखबो और ऊपर चढ़बो। संगवारी हो, अभी हमन ऊपर चढ़त हन सिंघोड़ा माता मंदिर। नवरात्रि के सीजन चलत हे, तो आप मन ला दर्शन कराबो माता के। और हमर अरुण भाई टेक में टेक लेत हे, हमेशा जानत हो एला, बहुत परिचित आदमी है। संगवारी, फाइनली ऊपर चढ़ गए हैं और यहाँ पर माता के मंदिर है, माता की मूर्ति, ठीक है। तो चलो आगे आप मन बने रहो। तो संगवारी हो, अभी हमन अंदर से दर्शन करके आ गए हैं। अंदर के फोटो खींचना मना है, ओकर बर नहीं खींचे के। तो भाई मन देख सकत हो, सब जी खड़े हैं। तो अभी आप मन ला व्यू तो बताबो धीरे धीरे, कैसे भाई? दूसरी बार आ गए, मोला बुलाइस नहीं है मन, हाँ? हाँ, तो रायपुर में रहते हैं। रायपुर में तो कहीं जगह नहीं बुलाए। हाँ। उसी के साथ में तो पिक्चर देखा थे। पिक्चर देखने गए थे ना? हाँ, बोले, बस पता है कहाँ पिक्चर देखे गए रहे। तो चलो आगे बने रहो ना। तो संगवारी हो, देख सकत हो कुछ इस प्रकार से नज़ारा है खूबसूरत से। तो भाई मन जात हे आगे आगे। तो संगवारी हो, अभी ये मंदिर के बाहर किला के बताए हूँ आप मन ला। अब यहाँ से देख सकत ह गणपति बप्पा के मूर्ति है ऊपर में, तो अंदर चलथन। तो देख सकत ह भीतर में खूबसूरत से मंदिर माता के। और यहाँ पर यज्ञ स्थल भी है, देख सकत हो। तो संगवारी हो, आप मन देख सकत ह, यहाँ पर पार्किंग एरिया, सिंघोड़ा माता मंदिर के ऊपर पार्किंग एरिया। संगवारी हो, ये पहुँच गए यहाँ पर कलश भवन, यहाँ पर दिया बरथे कलश भवन। तो अंदर दिखाता हूँ आप मन ला मैं। मिल गए। अरुण। संगवारी हो, आप मन देख सकत ह, ज्योत कक्ष पूरा दिया बरत हे जगर मगर, जगर मगर। और यहाँ चलते हैं आगे और आपको आगे वीडियो में दिखाते हैं। फिलहाल यहाँ पे और यहाँ पे भंडारा भी। संगवारी हो, अभी आप मन ला दिखाए हैं ज्योत कक्ष, ज़्यादा कुछ दिखाई नहीं देते, हल्का फुल्का दिखाई देते। दोपहर के समय लाइट ज़्यादा आथे, पर आईफोन तो नहीं है कि आप मन ला एकदम भीतरी दिखा दूँ। सरहा मोबाइल है तो सरहा का दिखथे, पर सपोर्ट करो, बहुत जल्द ना 13, 14, 16 दुनिया के इतना मोबाइल धर के लानहूँ मैं और दिखाहूँ आप मन ला। तो फाइनली एक चक्कर मार डारेन, घूम डारेन, अब आगे चलते हैं। तो संगवारी हो, फाइनली ज्योत कक्ष आप मन ला दिखा दे। और संगवारी हो, हमर अरुण भाई अभी इंटरव्यू लेत हे जग के बारे में, देख सकत ह अरुण भाई इंटरव्यू लेत हे, जो भी हम ये दर्शन करे आए हैं, मतलब इंटरव्यू लेत हे भाई। तो फिलहाल हम भाई इंटरव्यू लेन दो, अगर इंटरव्यू वाला वीडियो आप मन ला देखना है तो अरुण भाई ब्लॉग में चल दो, आप ला देखे में मिल जाही। तो संगवारी हो, फाइनली देख सकत हो माता के एक ठो मंदिर हे जगह, तो भाई मन अंदर घुस चुके हैं, तो मैं भी अंदर चलता हूँ और आप मन ला दर्शन कराता हूँ माता के। तो संगवारी हो, फाइनली अंदर मैं पहुँच चुका हूँ माता के मंदिर, ठीक, माता कृपा से बैठे हैं यहाँ पर। तो चलो, तो अच्छा से जूम करके आप मन ला दिखा। संगवारी हो, जैसे माता का भी दर्शन करके निकलहू तो दरवाजा के आगू में ही है जगह शनिदेव महाराज के यहाँ पर मूर्ति है, देख सकत ह शनिदेव, प्रणाम शनिदेव। तो यहाँ पर देख सकत ह एक छोटे से मंदिर है मस्त। तो अगर आप मन सिंघोड़ा माता मंदिर आत हो तो खुद आओ, खुद दर्शन करो, तो आप मन ला ज़्यादा ही कुछ मज़ा मिलही, ठीक। तो संगवारी हो, यहाँ पर देख सकत हे अंकल जी नारियल बेचत हे। तो अंकल जी ल पूछथन कहाँ के अंकल? सिंघोड़ा के ही हो का? नारियल कब तक, अभी चालू करे हो नवरात्रि के पहले से अभी चालू करे हो? मंदिर की दुकान है। हाँ? मंदिर की दुकान है। ओहो, तो पैसा कौड़ी लेथो तो चलत होही। हाँ, ठीक है, अपन धंधा चलात हो, ठीक है। तो महाराज जी जब बैठे हैं अंकल जी, और देख सकत हन नारियल वो बिकत हे। तो अपन जैसे सिंघोड़ा मंदिर आहू तो यहाँ नारियल ले सकत हो माता के चढ़ावा वा, ठीक है। तो संगवारी हो, अभी हमन जात हन जहाँ पर भंडारा चलत हे संगवारी हो, काबर नवरात्रि में हर जगह भंडारा चलथे दुर्गा माता के नवरात्रि में। तो अभी चलत हन, देख सकत हो यहाँ पर अंदर चल भंडारा के व्यवस्था। जैसे अंदर घुसो, यहाँ पर देख सकत हो सिद्ध पुरुष स्टैचू, ठीक है। हमारे देख सकत हो अंदर साइड आ गए हैं, देख सकत हो यहाँ तरफ से माता के मंदिर गुम्मत कैसे दिखाई देथे, कुछ इस प्रकार से, ठीक है। और यहाँ से गेट देख सकत हो, अभी ये गेट से अंदर घुसे हूँ और यहाँ से देख सकत हो आप मन, यहाँ भंडारा की व्यवस्था है। तो संगवारी हो, अभी उतना ज़्यादा भीड़ नहीं है, सब खा खा के खत्म कर डारे हैं, ठीक है। तो संगवारी हो, देख सकत है अभी यहाँ पर खाना बांटत हे। तो संगवारी हो, अभी मैं यहाँ नाश्ता करे बैठ गया हूँ, नाश्ता का था। यहाँ पर अभी भंडारा चलत हे, तो ओकर भात निकाले हैं। यहाँ पर देख सकत है हरा साग सब्जी का चुका है, तो वही मैं खाता। और यहाँ पर भाई मन भी खाते थे, देख सकत है। अरुण भाई और नवीन सुमित भाई नहीं खाइसे, नवीन सुमित भाई उपास है, वो नवरात्रि के ओकर वो नहीं खाइसे। तो अरुण भाई बस वीडियो बनात हे, तो चलो मैं खाना वा खाथन। तो संगवारी, फाइनली खाना पीना हो गए हमन के। अब हमन एक ठऊ जात हन, जहाँ पर ना दूसरा ज्योत कक्ष है, ठीक है, सिंघोड़ा माता मंदिर के। तो यहाँ भाई मन जात हे आगे के, देख सकत है। और अभी बहुत ज़्यादा कड़ी धूप होत रही संगवारी हो, तो अभी थोड़ा बहुत बादल छाए है, तो थोड़ा राहत के सांस मिलत हे, गर्मी लगत नहीं, ठीक है। और इस रास्ता से जाबो अभी ज्योत कक्ष। संगवारी, फाइनली पहुँच चुके हैं दूसरे वाला ज्योत कक्ष में। ये देख सकत हो आप मन, यहाँ महाराज मन बैठे हे, देख सकत हो। और यहाँ ज्योत कक्ष क्लियर दिख रहा है, क्योंकि अभी थोड़ा सा बदली हो गया है, इसीलिए। तो वही बहुत अच्छा लग रहा है संगवारी हो, देख सकत हो ज्योत कक्ष। अभी लाइट बहुत कम है, ओकर वजह से साफ साफ दिखाई देत हे। और बगल में देख सकत हो ज्योत कक्ष पूरा भरे भाई, अंदर में जाबे ना बहुत ज्यादा गर्मी लगथे, बहुत ज्यादा गर्मी। तो पूरा अभी बाहर से हमन हवन तो भी ना यहाँ पर हल्का हल्का गर्मी लगत हे। और जो ज्योत कक्ष में ओकर व्यवस्था करे हे दिया जलाए के, तो यहाँ पर पूरा नाम है डिटेल में, जाके देख सकत हे। ये दे पूरा जगह जगह पोस्टर लगे हे, ये दे जगह जगह। कुछ इस प्रकार से खूबसूरत से ज्योत कक्ष के किनारे किनारे, बगल बगल मस्त लगा संगवारी हो। अभी बादल छाए हे, पानी गिरही शायद। तो पूरा हमर कंप्लीट किंदर डरेन। यहाँ पर महाराज देख सकत हे, टीका लगात हे। तो संगवारी, फाइनली यहाँ के ज्योत कक्ष आप मन ला दिखा दे हूँ। तो फाइनली सिंघोड़ा मंदिर के जतका भी रहिस पूरा व्यू बता दे हूँ आप मन ला। 2023 सिंघोड़ा माता मंदिर नवरात्रि सीजन पंचमी, ठीक है संगवारी हो। अभी अराउंड 3 बज चुके हैं संगवारी हो। फाइनली पूरा वीडियो बना कंप्लीट हो गए हैं, पूरा कंप्लीट। यहाँ के जो भी वीडियो रही, पूरा डिटेल में आप मन ला बताए हैं, अच्छा से खूबसूरती पूरा। अब पंचमी नवरात्रि के, ठीक है। तो अब चलबो घर हमन यहाँ से। अब मैं घर ला स्टार्ट नहीं कर रहे संगवारी, ए दारी मैं डायरेक्ट यहीं पर स्टार्ट कर रहे हूँ। काबर मैं रायपुर गए रहे, आप मन ला पता होही, वहाँ के बहुत ज़्यादा ब्लॉग बना डार रहे हूँ। अभी भी एक दो पार्ट बचे हैं तो आप मन ला मैं दिखाहूँ, लेकिन ये ब्लॉग ला बीच में आप मन ला देत हूँ, आप मन देखे भी हो। तो चलो, अगर अच्छा लगिस तो आप मन ला तो चैनल ला सब्सक्राइब करो, वीडियो लाइक करो, शेयर करो, ठीक है। तब तक मिलबो नवा ब्लॉग कुछ नए के साथ, बाय बाय।